जागे जागेन महत्व छ। काळ वेळेरी वाते छ। तो देखो, आज ए दुर्गा देवी वसे जर संत रामराव बापू सेवादास माऊली एंदेर मंदिरे पर या दर वर्षा प्रमाण कार्यक्रम सप्ताह चालूच रछ। आणि वोर माईती प्रत्येक सप्ताह माईती अधिक कार्यक्रम आपका ह्यो करन केताणी कळसरो कार्यक्रम छ करन केताणी ठीकच। खूप से खूप आत चार पाच दिंडी छ। चार पाच दिंडीर माई बी बडे परमेती आपण ज्ञानेरो वरसाव करे छ। आणि खासच ए जगदंबा देवी मुंडाक मनोरंजन हेगोच करन केताणी अब 1:30, 2:15, 2:30 वाजते आवगे छ। अब कांईची खळो करताणी रास भर लिदे छ। अब मात्र मारो काम मात्रा सुरेरो छ। पण कनाई देखो मात्रामज लक्ष्मी छ उत्तम भाऊजी, वात खर छ काई? कनाई बी मात्रामज लक्ष्मी छ। आणि देखो तम अब लक्ष्मी कसे पद्धती आव जको। करन केताणी वोन संत महात्मा के मेले, मज पामराशी काय पण थोर, पायीच वान पायी बरी। तम पगे छो, म तमार पगे मारो चप्पल छु। तम मंदिर छो, तमार मंदिरेर पायरी छु। आणि मार बोबडी बोली माईती एखादी शब्द अपशब्द जर वेजाव, तो तम हमार छो, म तमार छु, करन के तमार छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छु। गुरुर ब्रह्मा, गुरुर विष्णु, गुरुर देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। तया आठविता मा पुण्य घडो राशी, नमस्कार माझा सद्गुरु सेवालाल। साती सगुणा मायान की, बाल ब्रह्मचारी रामराव, परम पूज्य तुळशीराम बाबा की, गुरु माऊली प्रभुदास महाराज, परम पूज्य बाबू सिंग महाराज की, परम पूज्य सुखदेव बाबा की। ए जगदंबे मुला समेरी माया आजो आजो। ए जगदंबे मुला समेरी माया आजो आजो। ए जगदंबे मुला समेरी माया आजो आजो। तारे दासे पर ए विश्वास रे देश हमका सन आजो देख धसा। तारे बाळेन बुद्धि तू दे देसन आजो आजो। शाबाश। वाह भाई, वाह भाई। तो देखो प्यारे भाइयों, भजन करू बड़े प्रेमेती रे, बरमेरो छोरा पुलस्ती रा। भजन करू बड़े प्रेमेती रे, बरमेरो। भजन करू बड़े हुसेती रे, बरमेरो। जनु काई करू भजन? भजन करू। भजन करू बड़े प्रेमेती रे, बरमेरो छोरा पुलस्ती। वा, वा। बरमेरो छोरा? पुलस्ती। एकलो छतो कु? हा? चार छोरा बरमदेवेन। तो देखो, अब पुलस्ती काई काई करतब कार्य किदो जो तमेन कूछू। बड़े प्रेमेती बोलू। काई बोला पुलस्ती रे ना। सब पिताजी मारी राजना। तोने हाक मारू ना देती रे। भजन तो बोलू पारा देती रे। तो पुलस्ती नामेरो छोरा ब्रह्मदेवेन केन लगो। हा, base, base, base. तो देखो, ब्रह्मेरो छोरा पुलस्ती, पुलस्ती नामेरो छोरा ब्रह्मदेवेन काई केरो छ? ए बा, वात खर छ कलागो। ई जे काई कलागो, सोनेरी लंका कलागो ई। हा? ई रावणेर लंका, सोनेर लंका कलागो, केर छ जको बापेन बेटा पूछरो, बेटा आज। पूछरो। बेटा पूछरो, बेटा आज। पूछरो। बाप काई केरो? काई केरो? सांभळ बेटा रो देना। हाथी घाटा कुठू दे देना। उत सांभळ बड़े प्रेमेती रे। मत भजन बोलू यार। तो देखो भजन सार सामळताणी तो ब्रह्मदेव छोरा पुलस्ती आणि पुलस्ती ब्रह्मदेवेन काई केरो छ आणि वोते त्याग काई काई आपण उपयोग रो हेवच करेन केताणी न आपणो जमाई अशोक शिवाजी पवार, रहिवासी फरतपूर तांडा, वने सावती 51 आणि वरे सातोसात अवधूत अशोक पवार, ओ बी मारे बालके सावती 21 रुपया, ओ दिने खातीर सेवादास माऊली 1000 देऊन केताणीन चालू भजन सुरुवात करू छु। बड़े प्रेमेती करू भजन। हा, हा, हा। गडबड गडबड सुनता नहीं, घोस चावल खाता नहीं, जरा वात मातेम लेताणी काम करो। हा, अंगज कटाळ बे आगो, हाळा सावगीच दियाडे 3 वाजता आगोच, कारण केताणी ना, ब्रह्मदेव पुलस्तीन काई केरो छ, सांभळ कलागो, ई सृष्टी केर हेती। हा। आणि कुण चलारो छ, आणि कुण ऊपर राज्य करूच करन केताणीन। पछ आंग जको शिंडा ती शिंडा, शिंडा ती शिंडा वाढवा करन लिदे। लिदे। पछ वो पुलस्तीरो वाया हेगो, वाया आज। पछ पुलस्तीर वाया हेजार बाद में पुलस्तीन एक बाळ जन्मो, छोरा आज। जन्मो। पण जनु, हा। वो पुलस्तीर छोरा कुण रे? हमेन पूछन तू भजन कर। पछ म जलमगो करन के जो तम भी जलमगो कु केरे छो? तू केरे जो कोण करे हम? हा, तो पुलस्तीरो छोरा विश्रवा र। वा, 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 हनु बोल। हा, तो विश्रवा जन्मेन आवगो, आणि जन्मेन आवजार बाद में, हा। तो विश्रवा भी वायार वयेन आवगो। आवगो। वायार वयेन आव जाय पर, हा। थोडा चुटका माई लूचू, गळो काम करू कोणती। हा। अरे केताणी। पछ वर बादेर माई पछ विश्रवार छोरा कुण रे जणू? हा? विश्रवार छोरा कुण रे? कुबेर जन्मेन आयो। कुबेर जन्मेन आयर बाद में पछ वनर साधु संत प्रमाण देमेल छे की देह काळा छे, धन कुबेरा छे। ई देह काळेरो छे, जे भी काई सगळो धन कुबेरेरो छे करन केताणीन। पछ श्रीलंकार माई जको कुबेर राज करो, कुबेर राज करो। आजो भेसा संगतेर माई रे, भाटारी बणागी मुरादी। आजो भेसा संगत संगती रे, भाटारी, आजो भेसा संगत संग। आजो बेस संगत, आजो बेस संतेरे संगती भाटारी बणगी मूर्ती। जनो। हाव। आजो बेस संत संगती भाटारी बणगी मूर्ती करन केन। आजो बेस संगत संग। आजो बेस संत संगती रे भाटारी बणगी मूर्ती। आज बेस संत संगती भाटारी बणगी मूर्ती जणू एकच भाटा। हाव। एकच भाटा। एकच भाटा अनेक मूर्तीवर तयार हेजाव छे। हेजाव। कल्ला केर। हाव। कल्ला केर। केर करे। हा? काय? मूर्तिकारेर। अरे एकच भाटा अनेक मूर्ती बणाव छे, कल्ला केर। घडेवाळेर। वडरेर, वडरेर। हा। कलाकार के दिनो नी? हा। घडेवाळेर कला। हाव। एकच भाटा। हाव। वर मूर्ती बणगी मंदिरेर माई। हाव नी। एकच भाटा। हाव। वर पायरी भाटा बणगो। बणगो। एक भाटा। अनेक भाटा वेगी नी। उने केड़ो। हा। हा? खरे केताणी रे। अरे भेस संतारे संगती रे, भाटारी बणगी। ए भेस संतारे संगती रे। एक भाटा दे। वर एका नशिबाचा मोठा, येरे अंग सुचाचा का काय रे? हा, तो देखो, ए भजनेर सार सामळताणीन हरिभक्त पारायण संतरामजी महाराज, रहिवासी बिडरगावकर, एने सामती 21 रुपया, वरे सातोसात। हा, नवनाथ किसन पवार, रहिवासी बिडरगावकर, वरे सामती 51 रुपया, वरे सातोसात। हा, वरे सातोसात शुभम नवनाथ पवार। हा, नवनाथ पवार। वरे सामती पण 21 रुपया। वदिने खातेती सेवादास माऊली 1000 भेट करून चालू भजन सुरुवात करू छु। बोला, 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 बोला। संता संगती। माई, जगे माई वेगी रे बाबाई। बोल भाई बोल। गोरी आज मसा करती रे बातारी बागे पुरे तीरा। संता संगती रे बातारी तुळशीराम राठोड। अहो! एक भवन मा छोडा। वा रे भाई वा। भगवान दिये हजार हात दिरे बातारी बागे पुरे तीरा। संता सारथी रे बातारी बागे। संत संगती रे। बातारी बागे पुरा तीरा। बोला, बोला, बोला। सारथी रे बातारी बागे पुरा तीरा। ए ढाणी काई आयो रे, नीर भरलेला। वा, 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 वा। ढाणी काई आयो रे, नीर भरलेला। ढाणी काई आयो रे, नीर भरलेला। ए ढाणी काई आयो रे, नीर भरलेला। खर खर आयो रे, नीर भरलेला। आहो, जणू काई कर भजन? अरे ढाणी काई आयो रे निरोप लेलेन। हाव। तो देखो। हाव। हा, समी सांजे 10 वाजे कंती, 9, 9:30, 10 वाजे कंती, आताच घोट मारोच भनाई। हा, आताच। आताच घोट मारोच। हाव। पण येरा काई वाते सरकरी कोणती। हाव। कधी आताच घोट माररी छ। हाव। पछ आबू ढाणी काई केरो छ? काई? ए ढाणी काई आयो रे निरोप लेलेन। खरो काई आयो रे निरोप ए सारंगा ना मेरा देखा ढाणी उतरे ना। अबो भाई गो। ए जरा मावर चला उत काई जा बोलाना। वा भाई गो। रे रे निरोप लेलेन। ढाणी काई आरो रे निरोप लेलेन। हा, जणू जयराम वरतार घर ढाणी सारंगा चले गो। चलो यार बाद में। पछ वतेर सगाई नाता सलीम से इंतजाम करनाको। करनाको। करनाकेर बाद। हाव। पछ वो ढाणी एवढी रामजी नायक कन आयो। आयो। आयो का? हा। रामजी नायक कन आयो ना, पछ काई वो चित्तूरगडेती काई ठालो आयो तो, भरो आयो तो? भरो आयो तो। हा? भरो आयो तो। काई लायो तो? हा, बाटी कोनी। घणो मानवी माहिती लेवणार छे। खरं केन भजन काई करत? ए ढाणी काई आयो रे निरोप लेलेन। ए ढाणी मारे आयो रे निरोप लेलेन। ए खलची रे माई देखा गोरी उरेना। बोलिया बोल। लायो तो वो माघालाना। वा भाई। बोला रो रे। भलेना। जनु ढाडी डिग्री आयो। आयो। कतेती आयो? चित्तूरगडेती ढाडी आवगो। आवगो। कत आयो? रामजी नायके कन। वा, वा। रामजी नायके कन आय जार बाद में। वा रे वा। पछू काई विचार किदे? काई किदे? पछू ढाडी रामजी नायकेन मंगली याडीन निरोप देनाकेर बाद में। हाव। पछू ढाडी वतेर जे काई वार्ताहर छ जको उंदुन केन लगो, केर बाद में सगाई मा कर्याय कलागो। हाव नी। सगाई मा कर्याय। कर्यायो। हाव। आणि वतेर जे काई सगाई करे छूं कलागो, वतेरो पुरावा म सोबत लाय छूं कलागो। लाय, लाय। सगाई करताई खलचीर माई जको गोळेर काकरा लावेलो। हा, गोळेर काकरा। काकरा लायर बाद में। हाव। पछो विचार किदे काई की आस जोर छ भा कलागो। हाव। हा, 1 रुपया लाय छ माई। हा, तो ओर माई, पछू आताई केलो को भा कलागो, जोड म फर्स्ट क्लास देखन आय छूं कलागो। हाव। आणि पण कलागो जोडेन आस जोड छ, हा, की ये जोडी मुंडा कलागो महादेव आणि पार्वती। हाव। आणि राम आणि सीता। फिके पड जाय कलागो। ये सुद्धा कलागो फिके पड जावच। हाव। कारण केताय ना। हा। ए केना गमी रे, ए भीमा धरमारी जोडी भारी जामी रा। केना गमी रे, भीमा धरमारी जोडी भारी जामी रा। ए केना गमी रे, भीमा धरमारी जोडी भारी जामी रा। हमी रे, भीमा धरमारी जोडी भारी जामी रा। बच्चनो, हानु गॅरंटी कुण देरो ई? सारंगा ढाडी। सारंगा ढाडी केरो। हा। ए, काई कमी छे रे? हा। काई कमी छेनी, कत कमी रे? भीमा धर्मेरी जोडी भारी जमी। हा वा। खरे केतानी ने। हा। अचोर ऊपर। ए, केना कमी रे? भीमा धर्मेरी जोडी भारी गमी रा। हमी हो। भीमा धर्मेरी जोडी भारी गमी रा। मराठी अशोक भोई राठोड। हो। भीमा धर्मेरी लागी भारी जोड। वा, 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 वा। हा, बालाजी अशोक राठोड, महाराज चिरंजीव, उन्हें सांगती 101 रुपया आवच। ओदिने खातीती सेवादास माऊली हजार दिन धोन केतानी ना। हा। लिदे हमी रे। भीमा धर्मेरी जोडी भारी गमी रा। केना गमी रे, भीमा धर्मेरी जोडी भारी गमी रा। ओ देव सारीको जोडा उरण। हो, धीरे, धीरे। हानु बोला रो ढाडी रे आना। वा रे भाई वा। ए लुचु हरी रे। भीमा धर्मेरी जोडी भारी गमी रा। हरी हो। भीमा धर्मेरी। हा, तो माई पण ढाडी बाबा लेलदो हमी। हा। आणि वायान जायवाळ छे। वा, वा। वायान जावच केताई मार गळो काई काम करू कोनी तिकन केतानी। बता जोय तिन बोल महाराज। हा। जरा दमेत। दमेती आयेनी बोल। दमेती नी। हा। हा, करन केतानी। काई जे रेगो जो 5-10 मिनिट गोपीनाथ महाराज लछ, करन केतानी मार भजन विराजमान दुसू। जय सेवा। शांत पड। हा। येनच कच, धन्य आज संत दर्शनाचा. शीण गेला आयुष्याचा. या उशिरो शीण जारो टाइम। वा वा। आणि मारे अशोक गळो जारो टाइम। साधन जारो। साधन हेनी। हाव। येनच का साधन पाई सोपे कलागो। जळतील पापे अनंत जन्माची. अनंत जन्मेरो जर ठेवा जर फेडेरी भिये। वा। तो हीच वेळ छ। छ, छ। वेळ आबादी छ। या आबादी वेळे पर आता बेठो जे संत मंडळीन मार हात जोडून विनंती छ। बापू, हाव। जन्म माणूस सोपो छ। हाव। मरणो घणो अवघड छ। हा, घणो अवघड छ। जन्मेन आणू सोपो छ। हाव। मरणो अवघड छ। हाव। एवढी तो संत केरे छ, मरणो तो घणो सोपो छ कला, पण कोनी? अवघड छ। ई हमी छ ओर। हमी। ऊ ले जायच वाळो छ। हाव नी। मंदिर रामदास स्वामी बांधेर तयारी किदो। हाव। मंदिर रामदास स्वामी बांधेर तयारी किदो। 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 रामदास स्वामी कू बांधेर तयारी किदो? हा, हा। मुद्दे पर छ भजन। मुद्दे पर। रामराव महाराज। हाव। मंदिरेर चिन्ह दकाळगो आपणेन। हाव। आपण भी रामदास स्वामी संग। हाव नी। ओर भी कोनी वाया ह्यो। हा। मंडपे धासगो तो होटो फरो कोनती। कोनी फरो। मंडपे माईन धासगो तो होटो फरो कोनती। हा, गे कतन दिकली ओर पत्तो लागो कोनी। पत्तो लागो कोनी। हाव। ये आपणे गोरमाटी समाजेमा मंदिरेर जे पाया रचो। हा, सेवालाल बापू, रामराव बापू। रामराव बापू रचो। हाव। सेवा भायाती रचणू कोनी ह्यो। हाव। सेवा भायाती रचणू कोनी ह्यो। हाव। रामराव महाराजेर हातेती रचणू ह्यो। हाव नी, बरोबर। आत्ताच मंदिर कोनी, आपणे जगेर पुटे पर। हाव। ई सेवा भायानी याडी जगदंबारो मंदिर। हाव। बडे बडे झळक गे। हाव, हाव। ई कृपा रामराव महाराजेर छ। हाव नी। आणि कोरी कोरे पर जर कृपा जर व्हिये, हाव। तो रामदास स्वामीर छ। बरोबर। ये दोईरी तुलना माहिती। हाव। ये पर हळद तो लागी ती रामदासेन। वा, वा, वा। रामदास महाराज स्वामीन हळद लागी। लागी। अक्षिता पडेवाळो र। हा, ओर माई सावध हेगो। मंगलाष्टक माई सावधान घटिका केरे वात। हा, छो तो कला सावध हुवो तू। छो सांभाळी दोन सातीर माई हुशार हेगो। साती हुशार हेगो अशोकराव। हाव। अब तो छूट जो कला घोडो तयार छ। हाव। अब तो मंडपे माईती बाहेर निकळ, घोडो तयार छ। हा, हा। भाडेती लामेले जो घोडो तयार छ। लागेशी ले जाईनी। हाव। तो रामदास स्वामी। हाव। मंडपे पाय निकळो तो पत्तो लागो कोनी। कोनी पत्तो लागो। पण आपण जे आज हे मंदिरे जे आपण सवार कळस रोहन करेवाळा छा, हो, येन आधार छ। हाव। ये पायान आधार छ। पायारो आधार कळसेन पुजरो छ। हाव। आणि वस्तीन आधार, हा, पब्लिकेरो पुजरो छ। हाव। आणि पब्लिक ठाम ठोक रकाडे वास। वा। ये वस्ती नायक कारभारी सज्ज छ। वा, वा, वा। कोनी क? हाव। आणि पब्लिकेन नायक कारभारी धीर देवास। हाव। गामे गामेती जे पामण बला मेले छा। हाव। भजन्या बला मेले छा। हाव नी। वनुरे कनेती आपणे तांडेरो उद्धार हेवाळो छ। उद्धार, उद्धार। आपण आपणेती हेवाळो कोनी। हाव। संत संगती के मेले छ वन। वा, वा। संतेर संगत लागच। हाव नी। जना जो आयुष्यरो भलो होच। वनच केनी। याडीर उदरे माईती आपण जन्मेन आवा छा। हाव। भार दाईर संगत लागच। दाई, दाई। वेळ असे की अशोकराव। कसे की? Pocket pillar. हा। बाई बी रे। हा। अन कुंडा बी मारव। हा। वळख छेनी या दोई। छे, छे। पाकिट पिलरेर वळख छेनी। हा, हा। कुंडान वाटरोच के कुंडीर पाकिट मारू। हा। अन कुंडीर वाटरोच के कुंडार पाकिट मारू। अब कूं करू? का? हा। मस्त आमेले नी। हाव नी। खादी कपडा पर, अगर बेकार कपडा पर पाकिट मारणू हेनी। हेनी। आच्छो कपडा पेरणार मे दोई। भारी, भारी कपडा पेर मेलो। कुंडी पर कुंडा ध्यान घाल दिनो। हाव। अन ओर बॅगेन हात लगाड दिनो। हा। बॅगेन हात लगाड दिनो। जना कुंडी पकड दिनो, पाकिट को मारो कला मारो तो। हा। दोईर संवादेर माई ऊ कच बाई, मन पेटेन लागच म मारो छु। हाव। दोई कच पेटेन लागच वस्तु म मारो छु कला को। ये तारो म्हणणं काई छ? तारो म्हणणं काई मन क। ऊ केले की रांड्या कला मई पाकिट पिलर छु कला को। हाव नी। दोई जणा बी दोई हेगे। हा। अन चाल कला केरी खिसा मारते फरा। मंदिरेम जान माळ घाल लिदे। घाल लिदे। दन बीतगे बाईन। हा। 9 महिना 9 घडी बाद बाईरो पेट दुखेन लागो। दुखेन लागो। पेट दुखेन लागो, दवाखाने लेन डगरगे। हाव। ओने जको शस्त्रक्रिया करन भार काढेवाळ रो बालक। हा। डॉक्टर हातेमा इट्टी रे 1 तोळार। हाव। ऊ छोरा कना काढी दोन काई निगो। मालम छेनी डॉक्टरेन। ऊ छोरा इट्टी कना काढी दोन काई निगो। वन मालम। अन मुट्ठीच बांध दिनो। हा। परबाती ओ छोरान हंगोळी करायला म्हणा डॉक्टर कच। हा। मॅडम, मॅडम। 1 तोळार इट्टी मार कतर पडगीन काई नको लागो। मनच मालम छेनी। बाईर पदार्थ पातळो रच। हाव। ओम काई का निष्ठन पडी छे देख ना। हा। ओ थावराम दिटी काई छे का लागो। ठालो दिखाय लागो। परबाती ओ छोरार आंगळी फिंगळी साफ कर री। हाव। साफ करवा छोरा मुट्ठीम पकड मेलो इट्टी। वा, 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 वा। केम? मुट्ठीम। मुट्ठीम पकड मेलो डॉक्टर साहेब। ई बारका सो छोरा का लागो, इट्टी मुट्ठीम पकड मेलो, कना मारो जन काई इनको पत्तो लागेनी, पत्तो लागेवाळो। वाया लगावो भीमा धरमीरो, भरोसो येत भेवाळेरो राय। वाया लगावो भीमा धरमीरो, भरोसो येत भेवाळेरो। हे वाया लगावो भीमा धरमीरो रे, भरोसो। वाया लगावो भीमान रामीरो। ए, लार खूप दनेरी पुण्याई। करे लागो घाई। वाया सोब भणा दोई जणरो। वाया लगावो भीमा रामीरो। ए भिया दन ते दन बिथान। जगत बाराई जीवाया। साती भेने करे लागी घाई रो। वाया लगावो भीमा रामीरो। हा, वायर माई घाई गडबड वेगी। वायर माई गडबड हेगी। साती देवी आई देवाया रे। अब बोली धीरे रूप बदलाया। मुठी माई या कसी दादाई। वाया लगावो भीमा रामीरो। ए, जगदंबा रूप बदलाई। ए, सीधा मुठी माई लाई। आहे गिया नाही ये ना के दिखाई रो। वाया लागो भीमा रामीरो। देखो प्यारे भाइयो, संत लोक घणमेती आमेले छ। तांडेवाळा सोगे वो तो कतरेक बेटरेवाळा छ। हाव। हो नी का? हाव। तो मन आदेश हाव। की भा नगरीवाळे तर्फेती, ये संत मंडळी जमीजे तर्फेती, हाव। हवे साळेर आशीर्वादेती, हा, हा। ये भजन माता युवराज मन म्हणवाळो छु। शेवटेरी विना द्या दोना। साधु संतेरी विना द्या दोना। मारे ढोला क्या फुला तो फलवाडी तो फुले परिया। सेवालाल महाराज की। संत तपेश्वरी रामराव गोपाल कैलासवासी तुळशीराम महाराज। गुरु प्रभुदास महाराज, साधु संतान की जय। सेवालाल, जय सेवालाल।